वाह बैठ। और सब ठीक न बड़ी ठंडा गांड से के बा ना रे मर्दे देह सब टूटा था साला गई रही बाराती नु बड़ी ठंडा लागी में मर्दे पूरा देह हूं में का कर तन मलकिनिया से कह के चाय बनवाओ रे मर्दे। अरे अब के कहिए के आवते बनी ठंडा के दिन बा सवेरा उठ हुआ था गाय पानी करे में लेट हो जाता अब के दूध दूह के देनी है आवते हुई चाय चाय में तनी लेट बा तो तनी खैनी खियावा ना रे मर्दे। फिर तो उहे हाल हो गइल क्या मर्दे रोत काहे बड़े चुप रोवत तनी अबे से फूकत नहीं लहकता। अच्छा अच्छा रुका हम मदद करता नहीं हम दादा सब शंकर भाई के मुंह जरा देलो सरवाई। अरे बाप अरे अरे सारा बा मुंह जरा देलक। अरे मर्द हम जान से मरनी हाँ हम सोचे कि तेरी भूख के जला दिया तो यही में मर दिला हाँ ना ना तारा घर के चाय भी हम ना खाई नहीं खाई जा भाग सरवाई जैसे नेता दल रही तोरा के मुंह जरा देलो सरऊ चल भाग जल्दी जैसे सरऊ खार के मारे जोई जैसे साले तू यार खाती बोला तारा ते हमनी के दोनों यारी के बीच में ते कौन बोले वाला है रे मरी जा चाहे कटी जा गोली चलाई जा चाहे बंदूक चलाई जा दो यार के बीच में ये बोले वाला है शंकर भाई। अच्छा अच्छा जाए दे बैठ बैठ घबरो मत खिसियो मत दर ई खैनी बना द हमनी के यारी है लड़ी जा चाहे मरी जा तारे खैनी बनाओ बनाओ मुका तक तारे कबे से कहा तारा कि शंकर भाई से खैनी मांग आ दिया तो मुंह तक तारा हम ही साला कनिया खैनी मांगे के रे बिना मतलब के छूट छूट कहता रो ते हमरा के मार देले अरे कह सारा अरे साला अरे चाय ले जाता जो आओ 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 झगड़ा काहे के ले बड़ा सा नहीं तो सही मजाक में हो गई ना चाय पी के जाइला की मरी चाहे कटी ला भाई धर धर चाय पी हां एगो की दुखो अरे साला एगो तीन गो बा तीन आदमी मान जा कि ना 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 ठीक बा धर धर कौन है नु कि तोहनी सन कातना कुकुरा वाला तोहनी के मत घबरा सा तोहनी ओइसन चाय तो बड़ा बढ़िया बनल बा शंकर भाई मलाई मरले बिया जाना तेरे मंगनी भाई खोबन बाबा वही बड़ा एगो बढ़िया गाय हइली आ गांव भोग के चाय पियावता। हां कल जाते हैं उनको यहाँ पी लेबे तू हाँ हाँ अगर उनका ही के एक कप चाय पी ले बनू तो हमरा ही तो डेली चाय फ्री मार दे वो गरी खैनी वाला पे बाजी लगे खैनी दे ला 2 किलो कह के ये शर्त में हरिया मत तनिको ना एकदम गारंटी बा तो गारंटी बात तो काल ही हम पी के दिखावत हैं तारा को जो पी के देखा एक कप जाता नहीं याद रखियो लोग ठीक बा ले जो रे बेटा गइलन स कुकुरा एगो बा शंकर भाई अरे फेन खोभन बाबा ही से चायवा पी ली तो शर्तवे हार जाए के बाक सराबा बुरबा खयो से का ओकरा से पहले जाके आ बाबा ही हम सब बतिए कह देब चाय के बदल उनका जब गाड़ में डंटा हुई तब ठीक कहता चल पहले कर बाबा के तो सब बताइए देले बनी खाली आज याद परवावे के बा आओ मंगनिया आओ साला आओ चाय पीबते हमहू तोर इंतजारे में बानी आओ साला लखा गोड़ लागत तनी बाबा हाँ याद बानू जवन बतैले बनी हाँ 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 देखो बजाई आवे दे ना आवे दे सर चाय पी हैं मारी 4 घंटा बाबा बस सब उनकर चाय पियल भुला जाए।